अस्सलामुअलैकुम नाज़रीन, बोल न्यूज़ में खुश आमदेद। मैं हूँ सहर फातिमा। मैं हूँ आपके साथ रमशा साजिद। हेडलाइंस आप जान चुके हैं, बुलेटिन का आगाज करेंगे। सबसे पहले बात करेंगे इस्लामाबाद एयरपोर्ट की आउटसोर्सिंग के लिए बोली दहिंदा को शिरकत की इजाजत न देने का मामला। बोल न्यूज़ की खबर पर वज़ीर आज़म शहबाज शरीफ का नोटिस। बोल न्यूज़ ने एयरपोर्ट की आउटसोर्सिंग में यकसा मौक़े न मिलने का मामला उठाया था। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने बोली दहिंदा की शिकायत का नोटिस लेते हुए मामले की तहकीकात के लिए आला सतह कमेटी बना दी। कमेटी की सरबराही नायब वज़ीर आज़म इसहाक डार करेंगे। मज़ीद तफसीलात जानेंगे फहाद चौधरी से। फहाद, इसकी तफसीलात बताइए। जी देखिए, एयरपोर्ट आउटसोर्सिंग के मामले में वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने बोली दहिंदा की शिकायत का नोटिस ले लिया है। ये नोटिस लेते हुए वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने तहकीकात के लिए नायब वज़ीर आज़म इसहाक डार की सरबराही में आला सतह की एक कमेटी तश्कील दे दी है और इस कमेटी के दीगर अरकान में सेक्रेटरी वजारत तिजारत और चेयरमैन फेडरल बोर्ड ऑफ रेवेन्यू भी शामिल होंगे। ग्रीवेंस रिड्रेसल कमेटी जो तश्कील दी है वज़ीर आज़म ने, वो बोली दहिंदा की शिकायत पर तश्कील दी है और एयरपोर्ट की आउटसोर्सिंग की बोली में शिरकत की इजाज़त ना देने पर बोली दहिंदा ने जो है ये वज़ीर आज़म शहबाज शरीफ को जो है वो शिकायत भिजवाई थी, जिसका नोटिस लिया वज़ीर आज़म ने और फौरी तौर पर एक आला सतह की कमेटी तश्कील दी है जिसको तहकीकात का हुक्म दिया गया है। जी ठीक है, फहाद चौधरी हमें तफसीलन आगाह कर रहे थे, आपका बेहद शुक्रिया। हम पर उम्मीद हैं कि एयरपोर्ट की आउटसोर्सिंग का मामला शफाफियत से अंजाम तक पहुंचेगा। मेंबर कंसोर्शियल टीम दानिश जंजुआ कहते हैं कि कवायद और ज़वाबित के मुताबिक किसी भी कंपनी को कॉन्ट्रैक्ट दिया जाएगा। नोटिस देने पर वज़ीर आज़म के शुक्रगुजार हैं, बोल के भी शुक्रगुजार हैं कि बोल ने मामला उठाया। हम लोग बहुत खुश हैं कि ऑनरेबल प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ ने एक आला सतह की कमेटी बनाई है टू एड्रेस आवर कंसर्न्स और हमें हमारी शिकायत को पूरा करने के लिए हमारा केस पुट अप किया जाएगा और हमें इंशाल्लाह जस्टिस मिलेगा। ऑन दिस मोमेंट आई वुड लाइक टू थैंक द ऑनरेबल प्राइम मिनिस्टर, द रिस्पेक्टेड ग्रीवेंस कमेटी एंड बोल न्यूज़ चैनल, जिसकी वजह से ये हमारी शिकायत एक नेशनल प्लेटफॉर्म पे शोकेस की गई थी, जिसकी वजह से प्राइम मिनिस्टर साहब ने इस पे एक्शन लिया। दिस इज अ ह्यूज विक्ट्री फॉर पाकिस्तान and a huge victory for the consortium members G, and ensuring that the future investments in Pakistan are ongoing and the privatization is a huge success for the country and the government alike. और नाजरीन, इस्लामाबाद एयरपोर्ट को 15 साल के लिए लीज पर देने के मामले में क्या हुआ था, सिविल एविएशन के दफ्तर में क्या वाकया पेश आया, जानते हैं इस रिपोर्ट में। इस्लामाबाद एयरपोर्ट की आउटसोर्सिंग एक खरीदार को फायदा देने के लिए दूसरे को गेट पर रोका गया। ये वाकया पेश आया इस्लामाबाद इंटरनेशनल एयरपोर्ट को 15 साल की लीज पर देने की बोली के मामले के दौरान। बोली दहिंदगान में 2 कंपनियां शामिल थीं। तुर्किया की बोली दहिंदा कंपनी को नवाजने के लिए मकामी और बैनुल अक़वामी हवाई अड्डे के ऑपरेटर्स और सरमायाकारों पर मुश्तमिल कंसोर्शियम के बोली दहिंदा को गार्ड ने गेट पर 5 मिनट तक रोके रखा और बोली वाली जगह तक रसाई न दी, जिसके बाद बहाना बनाया गया कि आप देर से पहुंचे हैं। जैसे ही हमने एंटर किया, वी वर स्टॉप्ड एट द सिक्योरिटी क्लियरेंस एरिया, कंसिडरिंग के जो हमारा कंपेटिटर है उसकी गाड़ी 4 से 5 मिनट पहले उसी गेट से एंटर हुई थी जिससे हम एंटर हुए हैं। एंटर हुआ जी तो उन्होंने रिफ्यूज़ल दे दिया मुझे ऑन माई फेस, सेइंग दैट वी वोंट बी एबल टू एक्सेप्ट दिस बिड। कंसोर्शियम की जानिब से बोली दहिंदा ने आला हुकाम को शिकायत दर्ज कराई थी, जिसमें कहा गया था कि शफाफियत पर सवाल उठेंगे तो सरमायाकारों का एतमाद खत्म हो जाएगा। ये खबर शामिल करते हुए आपको बताएं, खैबर पख्तूनख्वा में सिक्योरिटी फोर्सेस की 2 अलग अलग कार्रवाइयाँ, 4 ख्वारिज हलाक हो गए। ISPR के मुताबिक सिक्योरिटी फोर्सेस से कल और आज खैबर पख्तूनख्वा में 2 मुख्तलिफ मकामात पर ऑपरेशन किए। गुज़िश्ता रोज बनू के इलाके जानी खेल में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन किया गया। सिक्योरिटी फोर्सेस और दहशत गर्दों के दरमियान शदीद फायरिंग का तबादला हुआ, जिसमें 2 खारजी दहशत गर्द जहन्नुम वासिल कर दिए गए। आज हसन खेल में सिक्योरिटी फोर्सेस और खारजी दहशत गर्दों के दरमियान झड़प में 2 खारजी दहशत गर्द हलाक हो गए। ख्वारिज के कब्जे से असला और गोला बारूद भी बरामद हुआ है। दहशत गर्द सिक्योरिटी फोर्सेस के खिलाफ दहशत गर्दी की मुतादिद कार्रवाइयों में मुलव्विस थे, मासूम शहरियों के अगवा और टारगेट किलिंग में भी सरगर्म थे। सिक्योरिटी फोर्सेस मुझसे दहशत गर्दी की लानत को ख़त्म करने के लिए पुरअज़्म हैं।
اور ناظرین، سعودی وفد کا دورہ ہے پاکستان۔ سعودی عرب پاکستان میں سرمایہ کاری بڑھانے کے لیے پرعزم ہے۔ اسلام آباد میں پاکستان سعودی عرب بزنس فورم سے خطاب میں سعودی وزیر خارجہ نے معاہدوں پر دستخط کو دو طرفہ اقتصادی تعاون میں اہم سنگ میل قرار دے دیا۔ وزیر خزانہ محمد اورنگزیب نے کہا پاکستانی معیشت میں مسلسل استحکام آ رہا ہے۔ نائب وزیر اعظم اسحاق ڈار نے کہا کہ پاک سعودی عرب اسٹریٹجک شراکت داری نئے دور میں داخل ہو گئی ہے۔ اس موقع پر 27 مفاہمت کی یادداشتوں پر دستخط بھی کیے گئے۔ اسلام آباد میں پاک سعودی بزنس فورم 2024 کا انعقاد۔ سعودی وزیر سرمایہ کاری خالد الفالح کی قیادت میں وفد کا خیر مقدم۔ دونوں ممالک میں مختلف معاہدوں کی یادداشتوں پر دستخط کیے گئے۔ اس موقع پر خطاب کرتے ہوئے سعودی وزیر خارجہ نے کہا کہ دو طرفہ تجارت کے فروغ میں خصوصی سرمایہ کاری سہولت کونسل کی کوششیں قابل تعریف ہیں۔ تجارتی حجم میں اضافہ بڑھتی اقتصادی شراکت داری کا منہ بولتا ثبوت ہے۔ As a strategic partner, a cultural partner, a country like no other in terms of the bond that has united us. Saudi Arabia and Pakistan need no agreements, no treaties. We are united, we are bonded, we are connected. وزیر خزانہ محمد اورنگزیب نے کہا کہ ہم نے مائکرو اکنامک کے استحکام کے لیے کام کیا ہے۔ کرنٹ اکاؤنٹ خسارے میں کمی آ رہی ہے۔ ملکی معیشت میں سعودی عرب کا کردار اہم ہے۔ Very tangible progress in terms of the macroeconomic stability. On the fiscal side, we were in primary surplus. Our current account deficit was less than $1 billion, a stable currency. نائب وزیر اعظم اسحاق ڈار کا کہنا تھا کہ اقتصادی بحالی کے ایجنڈے کے مثبت نتائج برآمد ہوں گے۔ پاکستان میں غیر ملکی سرمایہ کاری کے لیے سازگار ماحول موجود ہے۔ In the enduring friendship and strategic partnership between our two brotherly countries. After continuous and concerted efforts, we are now on the road to sustainable growth. وزیر تجارت جام کمال کا کہنا تھا کہ پاکستان کی برآمدات سعودی عرب کی مجموعی تجارت کا صرف 2% ہیں۔ سعودی عرب کو پاکستانی برآمدات میں اضافہ ضروری ہے۔ There is immense potential for Pakistani companies to contribute and benefit from the transformable agenda, from construction and IT services to skilled labor and agriculture. وزیر پیٹرولیم مصدق ملک نے خطاب میں کہا کہ پاکستان اور سعودی عرب کو بزنس ماڈلز متعارف کرانے کی ضرورت ہے۔ سعودی سرمایہ کاروں اور ماہرین نے فورم سے خطاب میں دو طرفہ معاشی تجارتی پیش رفت کے امکانات کا جائزہ بھی پیش کیا۔ آرمی چیف جنرل سے منیر نے کہا ہے کہ سعودی وفد کا دورہ پاکستان دونوں ممالک کے گہرے برادرانہ تعلقات کا عکاس ہے۔ آرمی چیف نے توقع ظاہر کی کہ سعودی دورے سے دونوں ممالک کو فائدہ ہوگا۔ آرمی چیف نے سعودی تجارتی وفد کو مکمل حمایت کی یقین دہانی بھی کروائی۔ سپہ سالار جنرل عاصم منیر کی جانب سے سعودی تجارتی وفد کا شاندار خیر مقدم۔ ملاقات میں مکمل تعاون کا یقین دلایا۔ کہا کہ دورہ پاکستان دونوں ملکوں کے گہرے برادرانہ تعلقات کا عکاس ہے۔ آرمی چیف نے سعودی عرب کے وزیر برائے سرمایہ کاری خالد بن عبدالعزیز الفالح اور ان کے وفد سے اظہار خیال کرتے ہوئے توقع ظاہر کی کہ اس دورے سے دونوں ممالک کو فائدہ ہوگا۔ آرمی چیف نے سعودی تجارتی وفد کو مکمل یقین دہانی کرائی۔ باہمی دلچسپی کے امور بالخصوص دونوں برادر ممالک کے درمیان مختلف کیا گیا۔ جنرل عاصم منیر نے کہا کہ پاکستانی عوام سعودی عرب کے لیے انتہائی محبت کے جذبات رکھتے ہیں۔ اس ملاقات میں خادم الحرمین شریفین شاہ سلمان بن عبدالعزیز اور ولی عہد کی جانب سے پاکستان کے لیے مسلسل حمایت و اعانت پر آرمی چیف کا اظہار تشکر کیا گیا۔ اور اس کے ساتھ ہی بول نیوز سے فی الحال اتنا ہی۔ مزید باخبر رہنے کے لیے وزٹ کر سکتے ہیں ہماری ویب سائٹ polnews.com۔ دیکھتے رہیے بول۔ سبسکرائب کریں اور بیل دبائیں تاکہ کوئی خبر رہ نہ جائے۔